बिचारी। अउ पाँव परव का, त अइसे अइसे करे। कई झन मन अइसे पिचकथे, अइसे। ओकर हाथ के पानी पिए नइ भाय। कई झन मन जतका बड़ मुंह नइ हे, ततका बड़ कांवरा, अइसे आधा भात मुंह में, आधा भात अउ थारी में गिराथे। नी हमाथे, अउ चीर दे मुंह ला के। भोजन पाथो सात्विक पाव। कइसे वो भगवान नी लेके जाय गा तोरे बर, लेकिन प्रणाम कर ले वो खाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मीरा बाई जहर दे दिस ओकर घर वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने कथा कहानी होय तेकर मीरा बाई नाचे राजरानी जी। कइसे? अउ भगवत कथा होय ना, तेकर वो हा, हाँ, तमोरा धर के आ जाय, मेरे तो गिरधर गोपाल, दूसरो न कोई, टुनुन टुनुन कहिके बजाय अउ नाचे। ओकर घर वाला घुसिया गे, राजा हे, अरे, ये जगह जगह साधु मन कर नाचथे रे, एक काम करो, ले डेमो करान देवे, हमर ही तरह दूसरा नानी नान मोहन कहा, त दूध में जहर दे दी, दूध में जहर डाल दी अउ रात के मीरा बाई दीन, ए दे रानी दही का मढ़ा दे। त कोई भी चीज होय ना, त भगवान ला भोग लगाय। कइसे? वो तो कन्हैया के परम भक्तनी हे, अउ दूध दही खवैया हे कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, तेहा नाग के सपना करिया। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। हे प्रभु, ये दूध दही खवैया तिही पहिली भोग लगा ले कहिके भगवान ल लगा दिस भोग गा। कइसे? त भगवान ल भोग लगाही जहर ह अमृत के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूध के गिलास हे नी? हाँ, खाली होगे, पी दिस मीरा बाई, अउ सूत गे गा। दू झन चपरासी मन कथे, "वो तो चांटी सोही, मर गिस होही भैया," कहा। वो तो इतना पावर वाला जहर हे। जाग बिहनिया खोल के देखथे, मीरा बाई खड़े होगे। अरे, आवाज करके आना चाहिए, ये कइसे जियथे भैया? त एक झन अउ रहय त कथे, वो जहर के डेट ह खतम हो गे रिहिस होही। बेकार वाला जहर, वाह, भगवान कसम भांचा, वो तो चांटबे अउ मर जाथे जी कहा। लेकिन ये कइसे नी मरिस? नी पिए होही दूध ल, जाके देखथे दूध के गिलास खाली, भगवान ल भोग लगाही, जहर ह लगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो रे, कइसे? हाँ। सांप ला, अच्छा सांप ला, हाँ, एकर कमरा में ढील दे, चबरहा सांप ला कही। हाँ, बड़े जान के वहाँ सांप ला ढील दी, छाती में चघ गे, अउ गरजिस गा सांप ला। एती देख ना, सांप निकले हे, अंते ल देख, एती ल देख, सांप निकले हे, अंते ल देखबे त गड़बड़ हो जाही। ए दे। सांप गरजिस रिहिस, मीरा बाई देखिस, कथे, "वाह भोलेनाथ, हे नी, बड़ा दया करे, सांप ला भेज दे, लेकिन ते काबर नी आय?" तग, ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ददा। मीराबाई, वो तो चाप दिस होही यार कहा। बिहनिया जाके देखथे, मीराबाई चंगा हे। राणा कहे लगे, "रे, कहाँ का लेथो रे जहर, दे तो जहर में नहीं मरिस, सांप ल भेजे तो सांप कहाँ भाग गे? एक काम करो, बघवा ल 3-4 दिन ले भोजन मत देव। अउ ओकरे सुते रहिथे खोली में ढील दुहू," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बघवा ल भोजन नहीं दीन ददा। अउ सुतिस त ओकरे कमरा में बघवा ल ढील दीस, वो तो भुखाय रहा बघवा, दौड़िस गा, हाँ, कहे। मीराबाई भक्तिन हे, अउ जे भगवान ऊपर जीवन ल सौंपे हे, ओला का चीज के डर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, आराधना करे लग गे। हाँ, माता के आराधना करे लग गे। तब शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। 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 शेरा वाली ए माँ, जोता वाली। शेरा वाली ए माँ, जोता वाली। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली। सोए हुए भाग को जगा जा शेरा वाली। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। शेर पे सवारी होके आजा शेरा वाली। शेरा वाली ए माँ, जोता वाली। शेरा वाली ए माँ, जोता वाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बघवा हा दौड़त रहा, खाय बर ते माता के नाव लिस नहीं। कहाँ के आइसक्रीम खा के फरार हो गे ददा। बघवा गाल ह घलोक बाहर हो गे। मीराबाई अमर हे, अउ ओकर घर वाला तपनी तपत ते कब के मर गे। आज ले मीराबाई के नाव लेत हन नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के अनुसरण करते रहो जीवन में। भगवान, हाँ, ये जीवन ल भगवान ऊपर सौंप देथे ना, ओकरे नाम अमर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे मरे बर डर रही, तेल भगवान नहीं मिले। सबरी जंगल में बिचारे रिहिस हे, सांप बिच्छू चाब देतिस, बाघ भालू खा देतिस, न उहाँ लाइट नहीं, न घर कुरिया नहीं, कहीं नहीं। लेकिन भगवान ऊपर जीवन ला सौंपे रिहिस, अमर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, भक्त प्रहलाद, वह चिता म बइठ, आगी म बइठही ते बाँचही वो, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बताते। वो फुहारा देथे तेमे प्राण निकल जाय। अउ चिता म बइठही ते बाँचतिस, लेकिन भगवान बचा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, त ओकर नाम तो ले देख, है नी? ते एक कदम बढ़ाबे त वो तोर बर 10 कदम बढ़ाही। भगवान के अनुसरण करते रहो, मारने वाला वही हरे अउ बचाने वाला वही हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गिरगिट मरे परे हे, खीर ला गंगा में विसर्जन कर दव, अउ गिरगिट ला पत्ता में राख दव, अउ सही में गंगा में विसर्जन करे ल गिन, ओमन खीर ए कहाथे गा, खीर ला उलदिन हे, सलसल सांप निकल गे उहाँ ले। महात्मा मन कथे, "अरे, ये गिरगिट जबरन प्राण ल नी त्यागे हे जी, ये हमर प्राण ल त्यागे बर अपन प्राण ल दे दिस हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। आके महात्मा ल कथे, "महात्मा, ये गिरगिट बड़ा धर्मात्मा हे, तइसे लागथे। ये खीर में सांप गिर गे रिहिस, अशुद्ध हो गे रिहिस, भोग लगातेन ते पाप लगतिस, अउ खातेन सबो झन प्रसाद ए कहिके एको झन डढ़ियारा नी बांधते, बिना टिकट के अधरे अधर चल देते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर प्राण ल बचाए बर अपन प्राण ल दे दिस हे गिरगिट। कहे लगे, "ये गिरगिट बड़ा धर्मात्मा जीव हे, है नी?" अइसे किहिस त एक झन अउ साधु रहय ते कथे, "महाराज, जब अतका धर्मात्मा हे, हित अउ अनहित ल जानत हे हा, त अगले जनम में का पाप करिस होही गा? ते ए गिरगिट बन गे, प्रथम जनम में का करे?" अइसे किहिस नी, तब बड़े महात्मा रहय ते कथे, "हव सुनव, प्रथम जनम में का रिहिस तेला।" सब महात्मा मन बइठ गे, गुरुजी रहय ते बोले लगे, "प्रथम जनम में ये गिरगिट का रिहिस तेला सुनव।" अरे प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, पिता ब्राह्मण अत्याचारी। पिता ब्राह्मण अत्याचारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, पिता ब्राह्मण अत्याचारी। पिता ब्राह्मण अत्याचारी। जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, पिता ब्राह्मण अत्याचारी। पिता ब्राह्मण अत्याचारी। सुनो, प्रथम जनम में एक गिरगिट ह ब्राह्मणी रहिस, ब्राह्मणी। हाँ, बड़ा पतिव्रता रहिस हे, लेकिन बाम्हन ह नंबर 1 के जुआरी, शराबी, पर नारी गामी। उही ल हरामी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन ह वेद पुराण नी पढ़े, कथा भागवत नी जाने, त कइसे करे? रात दिन मद मउहा पी के आय अउ गरु गाय सही मारे गा ब्राह्मणी ला। नंबर 1 के जुआरी, नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी गामी। अतक पन हरामी रहिस ओहा, रात दिन मद मउहा पी के आय अउ ब्राह्मणी ल गरु गाय सही मारे गा। मार में दरर गे ब्राह्मणी। कहा हे बाम्हन घर जनम धरे हो महाराज। कथा भागवत पढ़तेंव, रात दिन मद मउहा, हमको वेद पुराण के बात मत सुनाना, तरार दे देगा। ब्राह्मणी दरर गे बिचारी मार, हे नी? अब मार खाही ते भात खाही हो, वो तो मार खा गे, अउ काला भात खाही। नी लागे उधार ले। हाँ, इहाँ पानी वानी पीना बंद हे, निषेध। उही तपस्या हे हमर। अब इहिंचो खवई पियई मरेन त फेर का मतलब हे? हे नी? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही का ढोलक वाला हे? कोन हे? ए हे? ए हे? हाँ, एला दे दे, रोटी खा हे आज। आज मोर सन में मा सपेटा पर गे बिचारा। हाँ, रोटी खवैया मन, हाँ, नी खात रहिते, मन ला आदत नी रहिते। हाँ, ले, ले पी, फूलही पेट हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रात दिन हम मार खाए बर थोरे आए हन, अइसे कहा। अई बहिनी उसने नहीं कहा हे, पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति देवता हे, अइसे कि इतनी तिही समझात रह देवता, रात दिन गरु गाय सही मारत हे। कइसे? चलो यार, एला समझाबे त हमी मन ल बताथे कि ये, ओ मन चल दी, रात के फेर आइस गा बाम्हन, ओकर तो आदत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अइसे अउ कहे लग गे, मोला रात दिन परोसिन मन समझात रथे महाराज। बाम्हन घर जनम धरे, फेर तलाक कर दे दे। हमको वेद पुराण के बात मत सुनाना। लान भोजन का, का करे बिचारी, ओला भोजन दे, अपन ह मार खाए। अब मार खाई ते काला भात खाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मार खाए सुसवात में सूत जाए, बाम्हन उठे अउ बिहनिया रेंगे, वो तो शराबी हे, ओला नहाना नहीं हे, खोदना नहीं हे। शराबी मन उसने 5 दिन ले नी नहा। पी पी के सुते रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हफ्ता बीत जाही, फेर कोन जनी उमन ल कइसे कल जाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन के एको ठन गुण नहीं हे ओमे ना। ए ब्राह्मणी, हाँ, ओला बता दे, मोबाइल धरे। हाँ, हाँ, बंद कर। ये तीन ही देखा। हम, ये तो कंझट हे, सबले बड़े तो मोबाइल हरे कंझट। पति अउ पत्नी में बात नहीं होत हे। वो जब ले मोबाइल आहे तब ले पति अउ पत्नी में बातें नहीं होही, काला प्रेम होही गा? बता ना रे भाई ते। उही तो झंझट, गृह कारज नाना जंजाला। वो वेद पुराण में लिखे ते सही बात। कई ठन जंजाल हमन ला घेरत जा। पहिली कतको मार गारी होय अउ उद्दे गोठिया दे तहन मिल जाय। गोठियाबे तब तो हल निकलही। मीटिंग होथे तेकर कारण का हे? गांव में कोनो झंझट होगे, त पांच झन पंच मन बइठ के गोठियाथे, तेकर कारण हे, एक दूसरे मन बोलो, अब बोलबे त समस्या के निवारण होथे। अब ते नी बोलबे नहीं त दुश्मनी बढ़ जाही, एक दूसरे ल मार काट डारही आदमी। त घर में उसने ल हमन अपनाथन। कन्हो तहाँ ले पहिली पति देवता आय त ओला हाँस के पानी दे, ले न गोड़ हाथ धो ले, मैं चाय बनात हँव। वो कहीं टेंशन में रहितिस त ओकर जी जुड़ा जातिस। अब तो कोई मतलब नहीं, घर वाला आगे बइठे हे सुसवाय, न पानी देना हे, न चाहा नहीं देना हे, वो तो मोबाइल में व्हाट्सएप में भिड़े हे बिचारी। नहीं काकरो संग गोठियात हे तो पति नहीं देखे हो। कइसे? अब भोजन बनात बनात वो रसोई च ले मैसेज कर दिस, खाना खाओगे क्या जी कहिके। अतका तोला टाइम नहीं, एक लोटा पानी धर के जांव, भोजन पा ले कहे के टाइम नहीं हे, वो तोला काबर लाने हे? मोबाइल करे बर। घर वाला के दिमाग खराब होगे, नहीं खांव कथे, तहन वो कहाथे, मैं खा के सो रही हूँ, हाँ, सूत जा, मर जा, टेंशन होगे। वो अपन घर वाला ल मैसेज नहीं, हाँ, ओती वो मुंह करके सूत गे, एती ये मुंह करके सूत गे, अउ दोनों झन कर तो मोबाइल हे, वो अपन संगवारी ल फोन करत हे, अपन संगवारी ल फोन करत हे। दू चार दिन उसने चलही, तहन दे दनादन दोनों दो भका भक शुरू होगे। टेंशन होगे ना? तो भाई, टेंशन की चीजें ल मत पकड़ाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नहीं कहत मोबाइल मत करव कहिके, समय में देखव, हे नहीं? ओकरो समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे तरी डहर मुड़ी ल गड़ियाही ना, समझ जाव मैसेज करत हे कहिके। अउ का करबे कर? जे तरी डहर मुड़ी ल गड़ियाही नहीं, भक्क ले दुहू। सो जइसे देख, काला देखे ला हे। ध्यान एती रहाय। अभी कम से कम मोबाइल ल छोड़ाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। कान्हा माई।